अक्षुधराय नम ओम अच्युताय नम ओम रुद्राय नम ओम भक्तनाथाय नम ओम द्वादश जिह्वाय नम ओम शब्द सहायाय नम ओम सामर्थ्य सिंधवे नम ओम उग्रनेत्राय ॐ सुचितमित्राय नमः ॐ नन्दात्मने नमः ॐ सुचितप्राणाय नमः ॐ अगस्तिवंशोद्भवाय नमः ॐ भक्ततापनिवारकाय नमः ॐ श्रीगोीनाथपोत्राय नमः ॐ दशगुरुतत्पराय नमः ॐ वज्रधराय नमः गुरु नम ओ गुमंत्राय नम ओं गुरतंत्रा नम ओं गुरुपाखंड खंडकाय नम ओं गुरुभक्तियनाय नम ओं ग्रंथिभेद काय नम ओं श्रीघनश्यामा सराजा नम ओं कालचक्र प्रवर्तकाय नम ओं सर्वूतानुकंपनाय नम ओं नैसर्गिकाय नम ओं सच्चिदानंदनाय नम ओं केशवाय नम ओ हरिहरा मधुराय नमः ॐ आर्याय नमः ॐ महाद्रवीराय नमः ॐ नाकलाधिनाय नमः शीर्षपुरुषाय नमः ॐ भक्तमन्दार विग्रहाय नमः ॐ दहराकाशमगाय नमः बोले ओम इन्द्राय नमः महा, ओम महाधीवराय नमः ॐ कर्कत्रे नमः ओम जगद्गुरवे नमः ओम रंगनायकाय नमः लीलाचतुराय नमः ॐ कापराय

ओम ओं राजीवलोचनाय नम ओम राम प्रवायो नम ओं रामरागाय नम ओं रान नम पूर्व रामाय नम उत्तर रामाय नम ओम राम विजया य नमः ॐ रामीने नमः ॐ श्रीमसामर्थे नमः ॐ पीपा प्रेमपरायणाय नमः ॐ पीपा प्रेमपरायणाय नमः हरि ओं पीपा प्रेमपरायणाय नमः हरि